राउरकेला सहर में थिबा राउरकेला सरकारी हॉस्पिटल बा आरजीएच रे कुकुर कामुड़ा इंजेक्शन न मिलवाकु नै रोगी और सेमानंक संपर्कीय माने धारणा दैछंती। लोकमानंक अभियोग अनुसार गत किछि दिन हला आरजीएच रे इंजेक्शन मिलु नाही। राउरकेला सहरर विभिन्न स्थान रे कुकुर कामुड़ा मामला वृद्धि पाइछि, किंतु गत किछि दिन हला एही इंजेक्शन न मिलुथिबाकु नै शनिवार दिन शताधिक व्यक्ति हॉस्पिटल सम्मुख रे धारणा दैछंती। अन्यपक्षे हॉस्पिटल कर्तृपक्ष एने असहायता प्रकाश करने सह आमको सरकारी भावे इंजेक्शन मिलु नथिबा कहिथिबा सूचना मिलिछि। सरकार स्वास्थ्य सेवा को 5T अधीन रे शामिल करथिला बेले रोगी प्रकृत रे किपरि स्वास्थ्य सेवा पाउछंती ताहा एही घटनार अनुमेय। आमे आज आसीजो काली कामड़ी कुकुर डॉक्टर को देखैलु। डॉक्टर कहले इंजेक्शन नाही, तमर बाहर पाइब हेले बाहर दियो। आउ आमे बाहर को जाइथिलु, बाहर रे भी इंजेक्शन नाही। आउ एठे डॉक्टर माने को आमे कहलु इंजेक्शन नाही, आमे कोन करिवु बोले आमे से कथा किछि जानिनु। आउ आमे जानिनु भी केबे आसीबो इंजेक्शन। आमे पचारलु केबे आसीबो इंजेक्शन बोले आमे से कथा कहि पारिबुनी। आउ से कथा दायित्व हमर नाही, केबे इंजेक्शन आसीबो केबे नाही से कथा आमे जानिनु। ले आम छुआर कोन हबो भविष्य? कुकुर कामड़िले कहउछंती लोक मरि जाउछंती, ले आमे जदी इंजेक्शन टाइम रे न दबु कोन हबो? मोना शुभेन्दु बेहरा मु 15 दिन हेलाणी नहीं आसती पुओ को से गोटे थर गवर्नमेंट रू मिलता। सेकेंड टाइम आउ मिललानी, पुणी 2 दिन वेट पर आम आसिक बाहर किणिकी देलु। थर्ड टाइम आसला माने 4 थर दौड़लु, किसी तार सल्यूशन नहीं। सुपरिटेडेंट को कॉल करूँ, सी कहले तमें बाहर दियो कमी कौन कर रेस्पॉन्सिबल ना, मुझे छुट्टी अच्छी मुझे करें, तुम जहाँ करा कथा कर, किसी भी रेस्पॉन्स नौ ना। आम बर्तमान कौन करूँ से आमको कहूँ, किसी ना बाध्य हो जब किसी न कर सरकार। 5T चलती, 5T रिची 0 5T राउरकेला स्मार्ट सिटी डिक्लेरेशन कराई, कि 5T 0 5T बोले 0। थैंक यू। नाम मनोहर मिस्त्री है, कुत्ता चाप दिए है।